नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। तो मैं चंदू निर्मलकर और मोर साथ जुड़ गे ताबिर हुसैन। काबर कि आज जोन हे बहुत बड़े अपडेट आप सबो झन ला दे बर आए हन। आज जोन सुबह 11 बजे पोस्टर रहिस हे, ओकर बाद बिल्कुल छत्तीसगढ़ी सिनेमा मा तहलका मच गे। अब फिर से जतना भी यूट्यूबर हे, जतना इन्फ्लुएंसर हे, बिल्कुल। ओकर मन में फिर वही सवाल ताजा हो गे हे। काबर कि आज उखरे बारे में गोठ बात करबो, बात करबो अमलेश नागेश के अमलेश is back. Amlesh is back, बिल्कुल। गब्बर is back करके हमन पिक्चर देखेन, अब जो हे अमलेश is back होवत हेवे। तो ताबिर हुसैन भैया सबसे पहली वो खबर ला ब्रेक करिस हेवे, तो उखरे से भी गोठ बात करबो, जानबो कि आखिर कैसे ये वापसी होवत हे। देखो, 2-3 दिन पहले ये कहीं हवा उड़ गे रहिस हे कि आदिवासी दिवस पे अमलेश अपन प्रोडक्शन के घोषणा कर सकत हे। ओकर ऑफिशियल घोषणा नहीं होए रहिस हे। आज जैसे मोर पास वो नेवता आइस, तो ओकर से तय हो गे, हाँ भाई, 100% है। अमलेश जब संन्यास ले रहिस हे, तो ओकर फैंस बहुत दुखी होए रहिस हे। बहुत ज्यादा। अब ये बहुत बड़े खुशखबरी के बात है ओकर चाहने वाला मन बर के भाई, ओकर खुद के प्रोडक्शन हाउस में वो फिल्म लॉन्च करने वाला है। न सिर्फ मुहूर्त होही, जबकि पोस्टर भी विमोचन होही। बिल्कुल। तो ये बहुत बड़े बात तो है भाई। बिल्कुल, ये बहुत बड़े बात है। वो पिक्चर के नाम भी हमन बताना चाहत हन भैया। बिल्कुल। कोया। नहीं, अब देखो, नाम में क्या रखा है, इसे कहे जाते हैं, लेकिन नाम में बहुत कुछ रखे जाते हैं। अभी घोषणा का होही, का नाम होही, ये तो समय बताही। काबर भाई, मोहित साहू एमे आपत्ति जता चुके हैं। ओकर कहना है कि मोर पिक्चर में कोई मत पिक्चर बनाए, मतलब प्रोड्यूसर मन ला आगाह करे कोई भी, इसमें मैं ही बनाहूँ करके। तो शायद वो एकर सेती कहत होही कि टाइटल ओकर नाम से रजिस्टर्ड होही का। ये खुलासा एक्चुअल में होही 9 तारीख के। 9 तारीख को। दो बात है, या तो अमलेश चाहत होही कि भैया मोला कोई टेंशन लेना नहीं है, मोला अपन मन में काम करना है, वो बेवजह नाम ला ओकर कोया डाल दूँ तो वो आदमी भी परेशान होही, महूँ ल परेशान करही। तेकर ले अगर हो सकथे भाई, अमलेश हमेशा कूल कूल व्यक्ति रहे, हमेशा वो टेंशन पंगा से हमेशा दूर रहथे। आप मन देखे, कभी जवाब सवाल नहीं करे कहीं जगह हुआ। तो मोला इसे लगथे वो नाम ला भी बदल सकत हे। यदि नाम वही रही तो बहुत बड़े खबर रही वो दिन। फिर मोहित जी फिर एक्टिव हो जाही, काबर मोहित जी बोल चुके हैं वो नाम से मैं पिक्चर बनाऊँ। अनिल सिन्हा ला ऑलरेडी वो लॉन्च कर चुके हैं। तो हमन ला थोड़ा सा इंतजार करना है 9 तारीख तक। आज 2 तारीख है, 7 दिन तक अब यही चर्चा होत रही कि का नाम हो सकत हे। तो ये सब है चंदू। अच्छा भैया, अगर वो फिल्म के नाम ही अगर कोया भी रखी तो आगे पीछे का जोड़ सकते, ये जोड़ी कि वो जोड़ी? असली कोया। अरे, वो क्या हुई, कोई बोला, मैसेज फॉरवर्ड करिस हे मजाक में, असली कोया करके, वो खैर मजाक है, इसे नहीं होय। लेकिन मोला लगथे कि कोई तो ये भी बोल दिस कि कोया प्रोडक्शन हाउस जोड़ देना चाहिए, अगर टाइटल मिले ना मिले, प्रोडक्शन हाउस के नाम तो रख सकते हैं, इसे टाइप के भी बोलत हे लोग, है ना? बिल्कुल, एक बहुत बड़े अपडेट आप सबो झन ला देवत हन। अमलेश नागेश जोन हे, आज से करीबन 7 महीना पहली जनवरी के ये घोषणा करे रहिस हे कि अब मैं छत्तीसगढ़ी सिनेमा ला छोड़त हूँ, ब्रेक लेवत हूँ। फिलहाल अब जोन हे, अब वो वापसी करत हे। लेकिन यहाँ बात करे का बहुत बड़े मुद्दा ये हे कि गुइयां 2 रिलीज होइस हेवे, ओखर बाद ये बोलिस हेवे कि अमलेश नागेश ला बहुत कम मौका मिलिस हे, फिर बात आइस हे कोया के। अब कोया के जब बात होइस हेवे, तब फिर ये एकदम बात फरिया गे हे कि अब जोन हे अमलेश नागेश आवत हे। बिल्कुल। ये सब चीज ला आप मन का देखथो, कैसे टाइप के जो माहौल हे, का मोहित साहू की वजह से ही अमलेश इंडस्ट्रीज से बाहर होइस हेवे, छोड़े के फैसला लिस हेवे? काबर कि अब जो जहन में वही बात आथे, वो मामला निपटिस हेवे, मामला निपटे के 2 महीना बाद। वो चीज, वो में अगर पुराना हम दौर में जाबो तो भाई ये ठीक है कि टीना टप्पर वर्सेस डोली लेके आजा। वो समय मोहित जी गे रहिस हे प्रभास सिनेमा, हाँ। और वहाँ के जाके वो ह अपन ओकर पक्ष ले रहिस हे, डोली लेके आजा वाला उनके पक्ष ले रहिस हे, टीना टप्पर अमलेश रहिस हे। हाँ। तो कहीं न कहीं ये बात लगे हुई यार कि मैं इतना लंबे समय तक जिस प्रोडक्शन हाउस में रहा मैं, और वो प्रोडक्शन हाउस ऊंचाई में गया, और वो वही उसका सर्वे सर्वा मुखिया आके जो है यहाँ पे ऐसी बातें कर रहा है, वो बात भी रहे होही ओकर। ये ठीक है कि ओला ट्रोल करिस, पब्लिक हा, फैन जो ओकर एंटी है, ओमन ओला ट्रोल करिस, वो भी एक वजह। और एक बात ये भी हो सकत है। हालांकि अभी ऐन माही के ओटीटी में पिक्चर, दोनों पिक्चर अपलोड हो चुके हैं, स्ट्रीम हो चुके हैं। हाँ। बिल्कुल, बिल्कुल, सब्बो झन ला जोन है अब 9 तारीख के अगोरा है, काबर अमलेश नागेश भी आही और जितना भी यूट्यूबर है, जितना भी इन्फ्लुएंसर है, सब झन के मन में जोन सवाल रहिस हे, वह पूछे के बिल्कुल एक नवा जागृत, एक नवा जोश आ जाही। और हम सब झन ला भी बिल्कुल अखर अगोरा हवे, जैसे छत्तीसगढ़ी सिनेमा में लोगन मन ओला चाहथे, पसंद करथे, भाई, सब अमलेश नागेश एकमात्र यूट्यूबर ऐसे रहिस हे जे भीड़ खींचे के ओकर में क्षमता रहिस हे। ये अलग बात है कि ओकर से लगातार तीन फिल्म है, चाहे डार्लिंग प्यार झुकता नहीं 2 हो, टीना टप्पर हो, गुइयां 2 हो, ये मन अपन फिल्म के लागत नहीं निकाल पाइस हे मन ह। तो एकर से ऐसे बोले जाथे है कि अमलेश के कहीं ग्राफ गिरे है, लेकिन भाई जो शुरुआती तौर में भीड़ आना रहिस हे, वो तो एक हिसाब से आ ही गई रहिस हे। ओकर बाद तो फिल्म चलते वाला मामला है, ऐसे है होगा। तो बिल्कुल संगवारी हो, अब एक बहुत बड़े अपडेट आप सब्बो झन ला देवत हन। ताबिर हुसैन भैया ये बिल्कुल खबर आज जोन है सबसे पहली अपन सोर्स के जरिए ब्रेक करिस हे, ओकर बाद बिल्कुल छत्तीसगढ़ सिनेमा में एक उमंग, एक ताजा, एक जोश आ गे। अमलेश के चाहना वाला मन बर तो बहुत, बहुत बड़े खबर है। इंडस्ट्री में भी एक चर्चा के विषय है भाई, सब जानथे कि अतना पिक्चर चलत हे, 19 ठन पिक्चर आ गे, आप मन देखा तो, है ना, के ठन पिक्चर, आखिर अपन भी एक वीडियो बनाए छो में, एमसीबी 3 हो, है ना, और ये सुहाग के अलावा बाकी कोई पिक्चर के तो पैसा नहीं निकल पाइस ना। बिल्कुल। तो ऐसे में जब अमलेश नागेश के एंट्री होवत हे तो सबके नजर ओकर में रहना ही है भाई, वो का बनाने वाला है, का बजे बोला फ्री हैंड मिलही, अमलेश हर चीज अपने हिसाब से जब करही तो ओकर रिजल्ट भी वैसे आही। बिल्कुल भैया, यहाँ एक और सवाल मोर मन में आ गे, काबर कि अब जब वापसी करत हे तो बिल्कुल सतीश जैन के एक वीडियो रहिस हे पिछले बार, वो ये बोले रहिस कि मोर पास एक कहानी है अमलेश नागेश के लिए। अच्छा। तो बाय the way, अगर वही कहानी, मैं एक वीडियो भी बनाऊँ, वही कहानी अगर झन भूलो माँ बाप पार्ट 2 के लिए होही तो का अमलेश वो में काम नहीं, मैं तो अमलेश ला यही सलाह दूँ भैया, वो ठीक है, डायरेक्टर है, वो अच्छा बात है, खुद के प्रोडक्शन हाउस में पिक्चर बनाए। बॉलीवुड में कई ऐसे हीरो है जो अपन प्रोडक्शन हाउस में पिक्चर, अजय देवगन अपन प्रोडक्शन में बनाते छे, हाँ। लेकिन का दूसरा में काम करना बंद कर दिस का? नहीं। तो अमलेश ला ये सोचना चाहिए, यदि अच्छा वाला कोई डायरेक्टर मिलत हे तो ओला एक बढ़िया, अच्छा, स्वस्थ बातचीत होना चाहिए और ओला फिल्म पर जरूर आना चाहिए। बिल्कुल, मोरो यही कहना है कि अगर झन भूलो माँ बाप पार्ट 2 के कहानी नहीं होही या तो और दूसरा कुछ कहानी होही सतीश जैन के पास, तो बिल्कुल काम करना चाहिए, जैसन वो वापसी करत हे। तो अभी बर अतने ताबिर भैया, बिल्कुल, बहुत दिन बाद हमन जुरियान हे मामला में। और बात करें, काबर आज बातें वैसने रहिस हवे, कैसे बड़े खुशखबरी रहिस हवे, आप सब झन ला देना रहिस, तो अभी बर अतने, मिलथन नवा वीडियो के संग। तो हम दोनों झन ला दो विदा, जय जोहार, जय छत्तीसगढ़।